సూర్యాత్యం అనే యూట్యూబ్ ఛానల్కి స్వాగతం పలుకుతున్నాను రథసత్వమి సందర్భంగా సూర్యభగవాను ఆదిత్య హృదయం మీకు అందించే ప్రయత్నం చేస్తాను సూర్యభగవానుడు ప్రత్యక్ష దైవము లోకానికంతటికి మానవాళికి పశుపక్షాదులకు వృక్ష సంపదలకు అందరికీ కూడా ప్రాణాన్ని నిలిపే ప్రత్యక్ష భగవంతుడు సూర్యభగవానుడు అందరికీ ఆరోగ్యాన్నిసగే ప్రత్యక్ష భగవంతుడు సూర్యభగవానుడు ఈ ఆదిత్య రోజు రోజూ పారాయణ చేస్తే ఆరోగ్యం బాగుంటుంది అనారోగ్యాలు ఏమీ కూడా దరికి చేరవు మనము అనారోగ్యముగా ఉన్న ఎవరినైనా పలకరించడానికి వెళ్ళినప్పుడు కూడా ఆదిత్య హృదయం అనే చిన్ని పుస్తకము తీసుకువెళ్ళి వారికి బహుమతిగా ఇచ్చి వారిని రోజు చదువుకోమంటే చాలా బాగుంటుంది ఎందుకంటే అన్యమతస్థులందరో అనారోగ్యముగా ఉన్న వారి దగ్గరికి వెళ్ళి వివిధ ఆసుపత్రులకు వెళ్ళి వారి వారి పుస్తకములను పంచుతున్నారు అదే విధముగా హిందువులైన మనము కూడా ఎవరినైనా అనారోగ్యముగా ఉన్నప్పుడు పలకరించడానికి వెళ్ళినప్పుడు లేదా ఆసుపత్రిలో మన వారిని చూడటానికి వెళ్ళినప్పుడు ఈ ఆదిత్య హృదయం అనే చిన్న పుస్తకమును తీసుకువెళ్ళడం అలవాటు చేసుకోండి వాళ్ళు పారాయణ చేయించండి వారి ఎదురుగుండా మీరు కూడా పారాయణం చేయండి లోకా సమస్త సుఖనోభవంతు అనే మన హైందవ సంస్కృతిని అభివృద్ధి చేద్దాం అందరికీ ఆరోగ్యాన్ని పంచుదాం పదండి ఆదిత్య హృదయం చదువుకుందాం సవిత్ర మండల మధ్యవర్తి నారాయణ సరసిజాసన సన్నివిష్ట కేయూరవాన్ మకరకుండలవాన్ కిరీట హారీహిరణ్మయపుధృత శంఖచక్ర ततो युद्धपरिश्रान्तं समरे चिन्तया स्थितं रावणं चाग्रतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितं दैवतैश्च समागम्य द्रष्टुमभ्यागतो रणम् उपागम्य ब्रविद्रामम् अगस्त्यो भगवान् ऋषिः राम राम महाबाहो शृणुगुह्यं सनातनम् येन सर्वा नरीन् वत्स समरे विजयिष्यसि आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशनं जयावहं जपे नित्यम् अक्षय्यं परमं शिवं सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनम् आयुर्वर्धनमुत्तमं रश्मिमन्तं समुद्यन्तं देवासुरनमस्कृतं पूजयस्व विभस्वन्तं भास्करं भुवनेश्वरम् सर्वदेवात्मको हेश तेजस्वी रश्मिभावनः एष देवासुरगणान् लोकान् पातिगभस्तिभिः एष ब्रह्मा च विष्णुश्च शिवः स्कन्दः प्रजापतिः महेन्द्रोदनदःकालो यमः सोमो यपां पितरो वसवः साद्या मरुतो मनुः वायुर्वग्निः प्रजाप्राणः ऋतुकर्ता प्रभाकरः आदित्यै सविता सूर्यः खपोषागभस्तिमान् सुवर्णसदृशो भानुः हिरण्यरेता दिवाकरः हरिदस्वः सहस्रार्चिः सप्तसप्तिर्मिरीचिमान् तिमिरोन्मदनः शम्भुः स्वस्था मार्ताण्डां सुमान् हिरण्यगर्भः शिशिरः तपनो भास्करो रविः अग्निगर्भोतितेह पुत्रः शङ्कशिशिरनासनः व्योमनादस्तमो बेदी ऋग्यजुस्सामपारगः घनवृष्टिरपामित्रो विन्ध्यवीति प्लवङ्गमः आतपीमण्डली मृत्युः पिङ्गलः सर्वतापनः कविर्विसोमः तेज रक्तः सर्वभोद्भवः नक्षत्रग्रहताराणाम् अधिपो विश्वभावनः तेजसा तेजस्वी द्वादात्मा नमोस्तु ते नम पूर्वाय गिरए पश्चिम गिरए नम ज्योतिर्गणा पतए दीनाधिपत नम जया हरस्वाय नमो नम नमो नम स्राशो आदि नमो नम नम उग्रा वीराय सारंगाय नमो नम नमः पद्म प्रभो धाया मार्ता अंडाया नमो नमः ब्रह्मेश्वरानाचुदेशाया सूर्याय भास्वते सर्वबख्शाया रावणाय बपुष्य नमः तमोग्नाय यमग्नाय सित्रोग्नाया मितात्मने कुर्तक्नक्नाया देवाया ज्योतिषां पतये नमः तप्तचामी कराबाया भक्नये विश्वकर्मणे नमस्तमो विघ्नाय रुचये लोकसाक्षिणे नाशयत्येष वै भूतं तदेव स्रुचिति प्रभुः पायत्येष तपत्तेष वर्षत्येष गभस्तिभिः एष चुप्तेषु जागर्ति भूतेषु परिनिष्ठितः एष चैवाग्निहोत्रं च फलं चैवग्निहोत्रिणां वेदाच्चक्रतुवच्चैव क्रतूनां फलमेव च यानि कृत्यानि लोकेषु सर्व एष रविः प्रभुः एनमापत्सुकृत्येषु कान्तारेषु भयेषु च कीर्तयन् पुरुषः कच्चिन् नावसीदति राघव पूजयस्वेनम् एकाग्रो देवदेवं जगत्पतिम् एतत् त्रिगुणितं जत्वा युद्धेषु विजयिष्यसि क्षणे महाबाहो रावणं त्वं वदिष्यसि एवमुक्त्वा तदागत्यो जगाम च यथागतम् एतच्छ्रुत्वा महातेजः भवत्तदा धारयामासु सुप्रीतो राघवः प्रेतात्मवान् आदित्यं प्रेक्ष जप्त्वा तु परं हर्षमवाप्तवान् तिराचम्य शुचिर्भूत्वा धनुराधाय वीर्यवान् रावणं प्रेक्ष हृष्टात्मा युद्धाय समुपागमत् सर्वयत्नेन महता वदेतस्य धृतोऽभवत् అధరవిరవదన్ నిరీక్ష రామం ముదిత ముదితమనామం ప్రహృష్యమాణ నిశి చరపది సంశయం సురగణ మధ్యగతో సురగణమజ్జగవచ స్వరేతి శ్రీమద్ రామాయణ యుద్ధకాండమునందలి ఆదిత్యహృదయం సమాప్తము